जय जगन्नाथ बंधुगण मु डली आपण मानक प्रीति भरा नमस्कार जनाऊँगी और कृषि हेल्थ एंड फिटनेस चैनल को स्वागत करुच्ची। बंधुगण आयुर्वेद तो सब औषध भल किंतु एमती किसी औषध अच्छी जो औषध गुड़ी जदि आम से औषध को खाऊे तो जी लाभ मिल न था से औषध अलग किसी औषध मिसई खाइले तार गुण बढ़ी जाए से भली बंधुगण यह हूँ त्रिकटु। त्रिकटु विषय विस्तृत भाव में वीडियो बनई आपण मैंने देखी ने मुझे डिस्क्रिप्शन लिंक देदेवी। तो मुझे आज आपण मानक त्रिकटु चा प्रस्तुत कर देखेबी तार लाभ कौन से विषय कहबी। एक्चुअली बंधुगण मोर टिके थंडा भी हो जाए पाग भी वर्षा पाग अच्छी तो मोपाई त्रिकटु चा तैयारी कली तो भाविली आपण मानक सहित शेयर करी। एवं मु किचन रे अच्छी ताहले आसतु एवं आम त्रिकटु चा प्रस्तुत करवा। देखु बंधुगण त्रिकटु चा प्रस्तुत करने मु गोटे पात्र नहीं देखु यही ग्लासटा नहीं मु ए ग्लास रे मु माप करी 2 गिलास पानी देवी। देखु 2 गिलास पानी देइछि ए गिलास को पुणी मुझे रखी देइछि। तापरे मु एथिरे आगरु प्रस्तुत कर रखी त्रिकटु चूर्ण को पकेइबी। त्रिकटु अर्थात आमर जो गोलमरीच शुंठी पिपड़ी ताकू त्रिकटु कह जाए। तार चूर्ण प्रस्तुत करी मु आपण मानक आगरु देखौछि निश्चित भाव में ताकू देखी नेबे। ताकू मु एबे बसैछि देखंतु गैस रे चढ़ाई नैछि आ एथिरे एबे मु याकू दउछि त्रिकटु चूर्ण मु आगरु प्रस्तुत करी रखिथिली ताकू दउछि। आपण माने भी याकू प्रस्तुत करी रखंतु एयर टाइट बोतल रे रखिबे जते बेले दरकार हेबो आपण याकू व्यवहार करिवे। देखंतु बेसी नेबे नै केवल हाफ चामच नेबे ताकू एबे हमें फुटिया पई छाड़ी देबा। मोर बोधे गैस फ्लेम टा टिके अधिका हो जाइछि मु ताकू टिके कमेई दउछि। जो 2 गिलास पानी दिया है बंधुगण ता फुटी फुटी गोटे गिलास हेबो तापर हमें ताकू काढिया। बंधुगण आपण मानकु जदि ठंडा धरिछि सिंगाणी बाहरुछि ठंडा कारण जहाँ भी प्रॉब्लम होछि तो आपण याकू पी पारिबे ता ठीक होइथाय। राति रे जदि आपण अधिक खाद्य भी खाई देछंती आपनकर ठीक रे हजम होनी बांती बांती लागुछि वजन समस्या देखा देछि तो एही चूर्ण खाइले लाभ देइथाय। आपण एही बड़ी भाव में चा को प्रस्तुत करी भी पी पारिबे। आपण खाइबा पूर्वरु ताकू पीबे नहले खाई सारला परे ताकू पी पारिबे। ताकू मु फुटिया पई छाड़ देछि धीरे धीरे फुटिबो फुटी फुटी पूरा जते बेले मु 2 गिलास पानी देछि गोटे गिलास हेबो ताकू मु काढी नेबे। ए त्रिकटु को कई कई त्रायुष्ण भी कहिथांती काहे कि ना एथिरे जो 3 प्रकार जिनिस मिसेछि से गरम स्वभाव रो तेणु ताकू त्रायुष्ण बोली भी कहिथांती। आपण केबे केबे बनै कि पीबे पूरा हैबिट करिबेनी रेगुलर पीबेनी जमा भी कोनसी जिंस रेगुलर नेले तार अभ्यस्त हो जिवो। आपण को जेबे भी दरकार पडुछि आपणकर ठंडा जनित समस्या किबा पेट जनित समस्या किछि ठीक रे हजम हो नै आपणकर झाड़ा क्लियर हो नै कि किछि ताहले आपण नै परिबे। आ गैस्ट्रिक समस्या पई भी नै परिबे किंतु आपण रेगुलर जमा भी नेबे नै अभ्यस्त हो गले बहुत असुविधा परे आपण किछि आयुर्वेदिक नियम मानि कि चढ़े तो आपणकर गैस्ट्रिक समस्या भी दूर हेबो। मु भाभी व्हाट्सएप नंबर देवाई किंतु टिके प्रॉब्लम अच्छी एबे मो फोन टिके बेसी हैंग हो जाउछि एबे मु देई पारुनी तो नुआ फोन मु जानिबी ए भितरे भाबीछि तापरे मु आपण मानकु व्हाट्सएप नंबर भी देबी। आपण मानकर जहाँ भी प्रॉब्लम अच्छी आपण माने मो सहित डायरेक्ट कथा होई परिबे। मु चेष्टा करिबी आपण मानकर प्रॉब्लम को टिके सॉल्व करबा पई। घरोई उपचार द्वारा आपण आराम पाई परिबे किंतु मूलर जदि शेष करबा पई आपण कोनोसी रोग को भी चाहूचंती ताहले आपण को नियम माने बहुत जरूरी। आपण निज खान पान उपरे आपणकर रहन सहन केमती सबु आपणकर लाइफस्टाइल को आपण को बदलाइबा पई पड़िबो। या तो फुटुची आमे ताको फुटिया पई छाड़ी देबा। विशेष करी आमर समस्त रोग आमर पेट ठारू ही आरंभ होई थाए तो आमे प्रथमे आम पेट को ठीक रखबा उचित। आम पेट जदि ठीक रहिला आमर पेट सफा रहिला सर्वदा गैस्ट्रिक एसिडिटी भली भी समस्या देखा देबनी ता सहित अन्य रोग भी आमे मुक्ति पाई परिबा। तो यार सॉल्यूशन आपण माने धीरे धीरे जानि परिबे। मु जेमति कहली मु नुआ फोन आइला परे आपण मानक मोर व्हाट्सएप नंबर निश्चित भाव रे देबी। आपण माने मो सहित डायरेक्ट कथा हेकरी आपण निजर समाधान करि परिबे। आटा हमर आ टिके हेबो मु जेति कि पानी देइथिली आउ अच्छी 3 भाग अच्छी ताको फुटे देबी पूरा। आपण जदि मिठा पकेइबा पई चाहूचंती चीनी फिनी किछि देबे नै एथिरे आपण हल्का महू दे पारिबे। महू देबे किंतु गरम अवस्था रे जमा देबे नै गरम रे जमा भी दिया हुए नै महू फुटला समय रे जमा भी महू को देबे नै। आपण ताको काढ देकरी हल्का उषुम थिबो जते बडा ताको देबे तापरे पीबे
टिके टिके जदि समस्या आपनकर जेमति कि देखा जाउची आपनकर गैस प्रॉब्लम बाहरुची एसिडिटी प्रॉब्लम बाहरुची थंडा धरुची काश होउची तो आपन संगे संगे जाइकी एलोपैथी मेडिसिन आनिक खाई देइचंती किंतु ताकू सर्वदा आपन अवॉइड करबा पई चेष्टा करिवे घरोई उपचार प्रथमे आपन कर देखिए केते काम दउची केते नाही तापर आपन एलोपैथी मेडिसिन आड़ को जिवे जो काम आमर रोसई घरे संभव हो पारिबो जेमति कि पेट समस्या गैस एसिडिटी पई आमर जो मसला रहिची जुआणी तुआणी जो रहिची जीरा फिरा एथिरे आमर सब काम चली जाउची किंतु आमे टिके टिके कथारे छोट छोट कथारे आमे चली जाउछु एलोपैथी मेडिसिन खाउछु जहाँकि आम देह पई जमा भी ठीक नुह आपन प्रथमे घरोई उपचार करंतु जदि ठीक न होला ताहले आपन अलगा मेडिसिन खांतु आपन निज लाइफस्टाइल को जदि बदलाइबे ताहले सब किछि ठीक हे जिवो हमर लाइफस्टाइल ही हमर रोगर मुख्य कारण लाइफस्टाइल को बदलाइबे आउ टिके निज पई टिके समय बाहर करिवे टिके एक्सरसाइज करिवे हल्का फुल्का एक्सरसाइज करिवे तो आपन रोगर मुक्ति पाई परिवे खाली जे एटा मु खाई देबी संगे संगे मोर रोग भल हो जिवो सेमती किछि नु आगे तो चा बोधे हम रेडी हे गला एबे देखौछि मु चा मोर केमती हेइछि गैस टा प्रथम ऑन कर देखंतु पाखा पाखी मु जो 2 गिलास पानी देइथिली तार गोटे गिलास एथिरे रहिछि बड़का ताको एबे मु छाणी नेबी देखंतु मु जेति की पानी नै थिली तार अधा हे जाइछि हमर एबे त्रिकोटु चा प्रस्तुत हो गला आपन को जदि थणा जनित समस्या किछि भी देखा दउछि संगे संगे आपन ए चा को पी देले आपन को बहुत आराम मिलबो धीरे धीरे आपन को ठीक भी हे जिवो किंतु आपन जदि मीठा चाहउछंती ताहले गरम रे जम्मा भी देबे नै फुटिला समय जम्मा भी आपन हनी देबे नै किंतु आडे ठंडा हला पर पीबे गरम गरम पीबे जदि जो हमर गरम तासीर जिनिस मिसछि गलमरीच पिपड़ी आउ सुंठी तो जीव पूरा पोड़ी जीव तेणु टिके ठंडा हला पर ही पीबे पूरा आमे जो नॉर्मल चा बनाउचे डायरेक्ट काढ़ी के गरम गरम पी दोचे सेमती पीबे नहीं ताको टिके ठंडा करी पीबे तो आशा करूछि बंधुगण वीडियोटी आपण मानकु निश्चित भाबरे भल लागिथिबो जदि भल लागिला लाइक करिवे शेयर करिवे कमेंट निश्चित भाबरे करिवे आ केउ टॉपिक रे आपण वीडियो चाहउचंती केउ बडी वीडियो चाहउचंती तो निश्चित भाबरे जणाइबे आपण माने जेमती चाहिबे मु सेमती वीडियो आपण मानक पई नेकी आसबी तो आज पई एतिकी पुणी देखाबा हमर नेक्स्ट वीडियो रे रहउछि धन्यवाद।